ये पिटी देला हाँ तार पिंडरू प्राण छाड़ी जीवा हाँ एड़की गेड़ा धरबा 4 नंबर आत्मा निजर पुत्र हाँ हाँ तमिलनाडु रे थिले भी बस ती मरी गले मुई गले जे पकामी हाँ हेडा तो सब कथा जे 5 नंबर आत्मा ती कहत 5 नंबर आत्मा बिला मुई जाना कहले ती हां बोलू मुई ती जाना कहले हमें हौ जो मोर क्या लो तू ने हेला तो कहले भी मैं हां बोल हाँ हाँ बोलवा लगी बाध्य हां कह तुई तो बोलू सब माँ बापा भाई और पुत्र मुई मुई निजर महाजी बोल मैं महाजी ए महाजी मान के ठीक चिन्हिता महाजी बिना मुई चली पारी भी नहीं रे बाप सखा ई पंच आत्मा के जदी चिन्हि थिबु निश्चय तुई वैकुंठ के जीव सते लगे कहिते पिता माता ठारू बड़ जे देवता स्वर्ग राई जे नहीं तांकर ठानुर देवता बोलबाटा की भगवान बाटा नहीं चली सतदा जन्म जात करबे छुआ पिलारू नाही काटबे बढ़ाबे खुआबे पियाबे पढ़ाबे सखा ऐस करबार के भी पैसा देबे युधिष्ठिर को राजस्व यज्ञ रे हां इटा आज्ञा कर प्रश्न होय देख तो एटा पढ़ला न राजस्व यज्ञ रे के अतिथि सेवा करूथिले अतिथि मानकर सेवा के करूथिले हां आर गुटे ताकर फायब मान के के हरण करथिला हां एटा पांडी गानो तरे पीमा एला तू यारे कह मैं झाड़ा रू आउ जन के मते होय बबिला हां मते एको झाड़ा झाड़ा लागू जे सखा नहीं हो तो के तांकर भाव मान के हरण करथिला होय होय बाबू रे पराशर ऋषि सत्यवती कुजे अरे जमुना नदी रे पुण माला जाऊ और फट पीढ़ा धरी घर के जाऊ आर कुहुड़ी भी आई नौका भितरे करिथिले रे रमण सखा सत्यवती दास राजार झियो ई ऋतुमती भी नहीं थई केता चोतन हजी जाऊ छे रे वाजन कोता कहू छु तू तो मरी जीव डगला नाम सकाल पाए सखा तो पराशर मुनि दास राजार झियो सत्यवती के नौका रे माने रमण करथिले केन समझ रे सखा ओ से दास राजार झियो सत्यवती हां ऋतुमती भी नहीं ताको 12 वर्ष भी नहीं पूरी थई धन्य रे मां प्रभु और माया रे कुहड़ी भियई देले हां और ऋतुमती माया रे करी देले हरण करी देले तांकर गर्भरु के जन्म खेला अरे सत्यवती गर्भु व्यासदेव बाबू रे होई जाई छन जन्म ए देखो होई जाई छे जन्म सत्यवती पुत्र पराशर पुत्र रे दुहे होई छंती पुण सखा सत्यवती और पराशर ऋषि जेते बेले जमुना नदी रे तांकर रतिकिड़ा चली जे व्यासदेव जन्म खेले मां हां से सत्यवती विवाह हेले कहा के शांतनु के विवाह शांतनु के विवाह हेले हां हां जेते बेले शांतनु के विवाह किचन शांतनुर दुईटा पुत्र सत्यवती गर्भरे जन्म खेले हां चित्रांगदा विचित्र वीर्य ए बुआ इ माने अम्बा अम्बालिका दुईटा कन्या के विवाह करिथिले हां हां अरे किछि दिन अंते सेहि दुई भाई कर होई गला रे मरण बाबू रे होई गला रे मरण शांतनुकर वंश उड़ी गला बाबू रे आर विचार करिले मन सत्यवती गर्भरे चित्रांगदा विचित्र वीर्य जन्म हिचन माने अम्बा अम्बालिका के विवाह हिचन
দৈবর খটসূত্র অটই বিচিত্র হ্যাঁ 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 এই দুই জনকর মৃত্যু হয়ে গলা মরি গলে তো অম্বা আর অম্বালিকার কাহার গর্ভরে বি পুଅ ଝିଅ নেই পালে হুম আর এই দুই ভাই মরিগলে হ্যাঁ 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 যেতবেলে মরিগলে ওই সত্যবতী চিন্তা কলে কা বলি তো এই শান্তানু বংশ বুড়ি গলা হ্যাঁ আর কেনতা উপায় কলে বংশ উদ্ধার হেবা বইলে হই হই আর পরাশর মুনির সঙ্গে যেতবেলে সত্যবতী যমুনা নদীরে ব্যাসদেবকে পাইଥିଲେ হ্যাঁ হ্যাঁ তাহাকে স্মরণা কলে হুম ব্যাসদেব আসিগলে আচ্ছা যে ব্যাসদেবকে সত্যবতী কହୁছন পুଅ হ্যাঁ আর তোর ভাব মানকে আজ তুই যদি রতি কিড়ানি করবু হ্যাঁ এ বংশ উৎপন্ন নেই পারে বাহু ভগবান ব্যাসদেব কহিলে মা সে তোমার ভাই বহু হ্যাঁ। আর মুই কেনতা করে তাহাকে হরণ করিনি হই সখা গুণন তো বোঝে। কাঁ বলি করে সত্যবতী বুঝাউছন আর তুই যদি দেবার হরণ নে করু তোর বংশ বুড়ি জীব ধন বাবু তোর বংশ বুড়ি জীব ধন এ বংশ বুড়ি গলে তোহরে ঘর আর উৎপন্ন হেবরে তৃণ যাহার ঘরে পুଅ ঝিওটে নেই রে বাবু তার ঘর তারা অন্ধার লোটা মানে পালিসি হয় অন্ধার আর তুই নিজর ভাই বহু মন করি বারণ নেই করি করি তুই যা রতি কিড়া করবো মুই কহি দউছ অম্বা অম্বালিকে বইলা দেখ তো হেটা যে করি অম্বা কন্যাকে কহি দউছে গো বহ হুম তার কুলবধূ সত্যবতী হ্যাঁ তো তোর ঘরকে ব্যাসদেব আসবে আজি আর তুই 150 বলি করে বারণ নেই করবো বইলা নিজর স্বামী রূপে গ্রহণ করবো বলছ সখা তো অম্বালিকা লাজে হয়ে গলা লাজে নেই হেবা মুহকে খাপি হেলে নেই দিয়ে নিজর 150 সঙ্গে কেনতা করে রতি কিড়া করবি বলি লাজে হই করে কেনতা কলা হ্যাঁ সখা ওই আরে অন্ধ পুটিলিতে বাঁধি দেলা বাবুরে অন্ধ পুটিলিতে বাঁধি দেলা বাবুরে অম্বালিকা রানী পুরো ব্যাস দেবতা কুয়ার রমণ করি লেয়ার গর্ভ হইলা সম্পূর্ণ ভগবান ব্যাস দেব রতি কিড়া কলালকে মুহকে ঢাপি দেলা মুই কহু থা হেন্তা হেবা বলু থা মোর 150 কে কেন্দা করে দেখমি বইলা সখা যেতেবেলে মুহকে ঢাপি দিছে তাকর গর্ভরে কে জন্ম খেলা সেথির লাগি আজ্ঞা দুষ্ট রাষ্ট্র বুড়ারা হইছে যে জন্ম দুষ্ট রাষ্ট্র যে কি দুর্যোধনর পিতা জন্ম খেলা এতে লাগে দুষ্ট রাষ্ট্র অন্ধটা আচ্ছা তার মা যেতেবেলে অন্ধ পুটলি বান্ধলা রতি কিড়া কলা বলে হাতে লাগে অন্ধ হয়ে গেল সখা নিজর পতি যদি নিজর পত্নীকে যদি রতি ক্রীড়া কলা বেলকে যদি মাইকনাবি যদি আখি মুজি দেলা অন্ধ পুত্র জন্ম হেবা এ পুয়া হো আর নেই কহানো পুয়া সখা তো তেণু কানা হইছে এ তো অন্ধ পুত্রটে জন্ম পায়লা ন বয়লা হ্যাঁ হ্যাঁ আর অম্বাকে জিক্রি সত্যবতী কহুছি হ্যাঁ ই অম্বালিকা তো আখি ফুটিলি বাঁধি দেলা গোটে অন্ধ পুত্রটে হেলা আর তোর 150 তোর পাশকে আসলা বেলকে তুই আখি নেই বুঝবু আখি নে বুঝবি হ্যাঁ হ্যাঁ তো অম্বা কন্যা কেনতা কলা হেন্তা কলা আরে ধূপ দীপ নই বেদ দেই বাবুরে আর সজ সজ কলা পুন ব্যাস দেবতা কুয়ার আনন্দ মন রে করি দেলে রে হরণ সখা অম্বা কন্যা সাঙ্গরে তাঙ্কর আনন্দরে যেতেবেলে রতিকিড়া হইছে হ্যাঁ হ্যাঁ অম্বা কন্যা গর্ভবতী হেলাই কে জন্ম খেলা আরে পন্ডু রাজা বাবুর হইলা জনমরে আনন্দ মনরে জান আর পন্ডু রাজা খেলা জন্ম অন্ধ পটুলি যে আর বাঁধিলা তার মা দুষ্ট রাষ্ট্র অন্ধ খেলা পুন সখা এটা মহাভারত আদ্য পর্বর কথা চিঠা চুটি দৌছ বলে তো ডর লাগুছে আগে
হয় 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 কা হলা চিন্তা नहीं करो मुई तो चिंता नहीं करो तुम्हें कहाँ हला चिंता करूँ আচ্ছা सखा एंताटा सकाल पुआ हेले तो चंडाल नहीं भाले केभे सखा आर गुटे काना राजस्व यज्ञ रे ये अतिथि सेवा करी थिले করিছিলে सखा राजस्व यज्ञ रे के अतिथि सेवा करी थिले जानि तो কহ তো अरे राजस्व यज्ञ रो कथा सुन सुज्ञ जन अरे राजस्व यज्ञ करिले युधिष्ठिर राजन अरे राजस्व यज्ञ रो कथा सुन सुज्ञ जन अरे राजस्व यज्ञ करिले युधिष्ठिर राजन सखा युधिष्ठिर देव जब राजस्व यज्ञ करिथिले तो अतिथि मानकर सेवा तांकर पाद के धुथिले युधिष्ठिर देव कहा के रोकिथिले पाद धुइबार लागि अरे युधिष्ठिर देव रे बाबू अरे मने विचारिले আর অতিথিঙ্কর সেবা কি করিব বইলে সখা যুধিষ্ঠির দেব চিন্তা করলে যে অতিথি সেবা কে করবা অতিথি যদি আমার যজ্ঞকে আসবে তাকর গুড় গুড়াটিকে কে ধুইবা সহদেবকে কহুছ এ আরে সহদেব অতিথি যে সেবা কর আর সহদেব মনা করি দেলা বারম্বার मुई जदि अतिथि सेवा करमी इ लोक मान के रोसई किए करूची इ खाउचे कि नहीं इ जिनिसटा किए देखबा बोली सखा नकुल के कहूचन रे बाबू तू अतिथि सेवा करि पारबू गुड़ टिके धि पारबू नकुल अति सौंदर्य सखा माछी पटे जदि बेसी देले से चंदन टिके लेपि देबाल से बिल्कुल नहीं बोले तो भीम के कहले बाबू तू अतिथि सेवा करि पारबू तो राजस्व यज्ञ ने हेले मोर काई जीवा हां अर्जुन के कहूचन अतिथि सेवा करि पारबू हां सखा अर्जुन नहीं नहीं अर्जुन केने अर्जुन धनु हुलरे पृथ्वी के टेकीचे जे बासुकी राजस्व यज्ञ के आसीची अच्छा सखा अर्जुन धनु हुलरे पृथ्वी धरितिला और बासुकी राजस्व यज्ञ के आसीतिला तो कृष्ण भगवान के युधिष्ठिर देव का बोले ए अरे बाबू कृष्ण अतिथि जे सेवा करो আর অতিথি আসিলে পাদ ধুইবু তাহার সখা तो युधिष्ठिर देव आज्ञा दे देछन कृष्ण भगवान के कृष्ण तू जेते जल्दी पारुछु अतिथि सेवा कर बस बस और अतिथि माने इ तपस्वी माने आसले ताकर गुड़ टिके धुई दे अंतर्जामी पुरुष हेले युधिष्ठिर कर देव कर कथा के से अमान्य नहीं कली देखुछ हजा আর কেনতা কলে केनता আরে অতিথি সেবা করিলে নিজে নারায়ণ আর সেই নারায়ণ অতিথি যে সেবা পুন যে আসলে তাকর পাটিকে ধুই দেন কৃষ্ণ ভগবান देखुछ অতিথি সেবা কৃষ্ণ ভগবান করিছিলি বাবু छते कापिला সখা स्वयं भगवान নিজে স্বয়ং ভগবান देखुछ যেতেবেলে অতিথি সেবা সমস্তকে করুছন हे তো বিচার চললা हां যে প্রথম পূজা কাহাকে দেমা हे तो इस समय भीष्मदेव कहले का मोइले सब राजा माने कहले जे हाँ। तो कृष्ण भगवान तो अग्र पूजा पाइबे और से कृष्ण भगवान के अग्र पूजा दो हां हां तो शिशुपाल से का बोलू छी का बोला रुक्मिणी के हरण करी कर धरी कर पले आइते लेकिन शिशुपाल बराती आइथिला हाँ। और कृष्ण धरी कर फेराल ताक चोट हजा शिशुपाल गोटे राग रखिथिला से का बोलू छे का बोली अरे गौड़ बागुड़ जाति
ସେହି ନାରାୟଣ আর অগ্রে পূজা কেবে তাকে নদীব হে পুণ সে তো গৌড় বাউড় জাতিকে তুমি অগ্রে পূজা দৌছ অলগা কাহাকে পূজা দিও বলি করি কৃষ্ণ ভগবানকে নিন্দা করুছে সে যে 100 থর পর্যন্ত নিন্দা যেতবেলে করিদেলা ই কৃষ্ণকে বিলকুল যেতবেলে পূজা নি করব এলা সখা সখা তো কৃষ্ণ ভগবান সুদর্শন চক্রকে ডাকলে আর শিশুপালন মুন্ডকে কাটি দিবে রাজস যজ্ঞরে অতিথি সেবা কৃষ্ণ করছিলে আর কৃষ্ণকে সমস্ত অগ্রে পূজা বি করিবে সখা এটা মহাভারতর বাণী শুনস জন আর মহাভারতর কথা কর হে শ্রবণ সখা আর চিঠি আলে বি নেই কহু নইছেন দুতি আলে যে কহে বাস বাস তো হ্যাঁ। কালি কহিছিলা কৃষ্ণকে বাস বাস মহাভারত যুদ্ধ 18 দিন পর্যন্ত কর্মী হইল আর 17 দিন বেলেরে সারি দিছ বেশ আর বেলে কেভে দেব বলি যে কৃষ্ণ কইতরে কলি যুগে বাহ ই কলি যুগে মহাভারত যুদ্ধ কেনতা হবা তাহাবা এ বাবু ই কলি যুগর রীতি রে শুন পুরাণর রীতি বাবু ই কলি যুগর রীতি রে শুন পুরাণর নীতি ই কলি যুগে কেনতা হউছে আরে বাপর সঙ্গে ঝিও রে মার সঙ্গে পুও বাপ ঝির সম্পর্ক যদি নি হেবা মা পোর সম্পর্ক নি হেলে তুই তো জানিস মাইকে ভঞ্জা ধরকে তামিলনাড়ু অন্ডা বেটি সখা আর গুটে কেনতা হচ্ছে এ ভাইর সঙ্গে বউনি রখেলা পিরতি দেখো কলি যুগর রীতি এ ভাইর সঙ্গে বউনি রখেলা পিরতি গা দেখো কলি যুগর রীতি যেতেবেলে মহাভারত যুদ্ধ গুটে বেল করবে ই কলি যুগে কেনতা পত্রে হেবা আরে শূন্য পড়িব ঘর ঘড়ি রে বাবু বাসুকি ছাড়িব রড়ি বিনা মেঘরে বজ্রপাত হেবা ই বাসুকি মাতা রড়ি ছাড়বা কাহিকি মহাভারত যুদ্ধ যেতেবেলে আরম্ভ হেবা ই ভারতীর মাত্রা বি সহিনি পারে সখা আরে গ্রামে ডাকিবে শ্রুগাল রে বাবু ধ্বংস হেব কলি কাল গ্রামে গ্রামে শ্রুগাল মানে ডাকবে ই পৃথিবী যেতেবেলে ধ্বংস হেবা আর সবু গাঁরে গুড়ি ইষ্ট দেবতাকে পূজা দউছ সতে গাঁ পিলা কেন্নে মাউলি কেন্নে ছাউলি কেন্নে পাটখড়া কেন্নে মেটাকানি কেন্নে পিতা বলি কেন্নে বাউরি প্রত্যেক গাঁরে গুড়ি ইষ্ট দেবতা আর তাহাকে বছর মুড়িকে পটে দউছ তাহাকে বয়স করুছ যেতেবেলে মহাভারত যুদ্ধ হেবা আর সেই কালে ইষ্ট দেবী ধরিবে খরপর কাটি আর সেই কালে ইষ্ট দেবী ধরিবে খরপর কাটি বাবু ই কলি যুগ রীতি রে শুন পুরাণর নীতি বাবু ই কলি যুগ রীতি রে শুন পুরাণর রীতি
सखा से सूरज सोना केते टंका अर्पण करिछन आर भी जेते माँ भाई माने राधा बाणी दूत दूत राधा बाणी कृष्ण ठुलिया कलारे मुग्ध होकर जेते टंका अर्पण करिछंती सेतकी टंका निमित्त तांकर गृहरे माता महालक्ष्मी कोटिया धनतन परिपूर्ण करंतु बलान देखबार तांकर चला पथरे कुसुम वर्षा हो बलान देखबार तांकर सह परिवार सुखर रहंतु बलान देखबार दुर्गा माता तांकर चला पथरे छत्र घोड़ाई रखु बलान देखबार सखा तो जेन इष्ट देवता के पूजा दउछु से इष्ट देवता माने खरपर खाती धरी कर जुगी थिबे काहला जुगबे जानिसु का तियार केनाडा पलाले भी छाड़ी नी दियो रखाबे नथि का थि लागि ताहा के देते बेले बयस कर दिछु सेते लागि तते नै छाड़ो चाहि छाड़बे पोछे पोछे काहला जे नै छाड़ो जानिसु का से माने रक्त पीबार लागि जुगी छ सखा अरे उत्तर दिगु आसीबे पंचु पांडव अर्जुन गांधी धनु कांधरे जे भोगित सखा उत्तर दिगरु पंचु पांडव आसबे अर्जुन गांधी धनु रे मारते आसबा अच्छा हेले दुर्गा रूप रे के रक्त पीवा आ सही काले द्रौपदी जे धरिबो खरपर काती आ सही काले द्रौपदी जे धरिबा खरपर काती बाबू कली जुग रीति रे सुन पुराण रीति बाबू कली जुग रीति रे सुन पुराण रीति उत्तर दिगरु पंचु पांडव आसबे पूर्व दिगरु किए आसबे अरे पूर्व दिगरु आसबे राम लक्ष्मण आर कदंड धनु रे बाबू मारिबे रे कोटि सैन्य सखा पूर्व दिगरु राम लक्ष्मण कोटि कोटि सैन्य मारते आसबे हेले दुर्गा रूप रे के रक्त पीबा जेन सीता विलंकार सहस्त्र सीता के मारी कर रक्त के पीथिले तार ई पुटा के पोयता करिथिले ई कली जुगर रक्त ताहा के केते टाइम लागबा सिर्फ 5 मिनट लागिबो और सही काले इष्ट देवी धरिबा खरपर काटी और सही काले सीता देवी धरिबा खरपर काटी बाबू ई कली जुगर रीति रे सुन पुराण रीति कली जुग रीति रे सुन पुराण रीति रे बुआ हटा हाथिया ट्राई चला जाऊ दुई हाथ ऊपरे हवा बाबू शिव महादेव बाबा कहीं की पशुपति हेले जेउ ठारे पशुपति हेले ताकू किए धरी करी आनीला आनी थिला तार माने मुई तो काबा है जो रे बुआ बेड़ा लाजू छे सखा गुटे हाथे नहीं बाजे ताली रे सरग मोली तेतल पोतरे केने हवा खोली आया दूती के डाक्सिया तोमटा कहे में टाइम हे गला बहुत टाइम हेला आगो आस गो दूती सजनी एचके संडा रक्सी रो डाकू छे मुई
বেনু পানি আসগ দুতি সজনী ডাকুছে মুই বেনু পানি আসগ দুতি সজনী তুমে নেই আসিলে ধন মহতমর হেবানি আসগ দুতি সজনী ডাকুছে মুই বেনু পানি আসগ দুতি সজনী সখা আসগন বছ এলা নেই আসিলে জীব গলা আসগন বছ এলা নেই আসিলে জীব গলা আনি দেবা দুতি কাগো আনি দেব চন্দ্রাননী আসগ দুতি সজনী ডাকুছে মুই বেনু পানি আসগ দুতি সজনী এটা কাজু হিসাবে ডাকু তো দুতি তো লুকি যাবা কেনতা বাহ ও সে পূর্ব কালিয়া ঢাচারে ডাকুছে সখা এ মুই তো ডাকু আছে শ্রীপতি গো আস আস মর দুতি ऐसन का दुती के केनता लगवा जानछु का पिला এ মুই তো ডাকু আছে শ্রীপতি গো আস আস মর দুতি রাধা লাগি ধন জীব মোর জীবন জীবা মোর জীবন জীবা মোর জীবন মোর তো কর টিকে উঠে ছাতি গো আস আস মোর দুতি মুই ডাকু আছে শ্রীপতি গো আস আস মোর দুতি সীতাকে হরাই দেলি কেতে কষ্ট করি রাবণকে মারি অযোধ্যাপুর আসিলি ত্রেতয়া যুগরে রাম অবতারে সীতাকে হরাই দেলি কেতে কষ্টে মুই রাবণকে মারি অযোধ্যাপুর আসিলি দ্বাপর যুগরে কৃষ্ণ অবতারে রঙা অবতারে কন্যা অবতারে মুই তো দিলে নে পাইলি শান্তি গো আস আস মোর দুতি মুই ডাকু আছো শ্রীপতি গো আস আস মোর দুতি
किसने उल्टा निशु केनता घटा घाटुछे देखुछु ना सखा आग শুইতিলি দিলে পলঙ্ক উপরে রাতি দেখিছে স্বপ্ন সে রাধা মাই স্বপ্নরে আসি দেলা কো মতে চুমন শুইতিলি দিলে পলঙ্ক উপরে রাতি দেখিছে স্বপ্ন सपनरे आसी देला को मते चुमन राधा कृष्ण भेट गे बाकी नहीं गे बाकी नहीं गे बाकी नहीं गे किते चंडल करे बिनाती गो आश्वास मर्दुती मुई डाकू श्रीपति गो आश्वास मर्दुती